ॐ नमः शिवाय ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवैय नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरुप्पक्षाय नमः ॐ कर्पर्दिने नमः ॐ नीलो हिताय नमः ॐ षड्राय नमः ॐ शलुपाणिनेय नमः ॐ खागिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ शीतिकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारये नमः ॐ सुदानाय नमः ॐ गड्ढणाय नमः ॐ लल्लाट्टक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधे नमः ॐ भीमाय नमः ॐ परहस्ताय नमः मृग्णपाणय नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचवाचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपा त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृष्टाय नमः रुढाय नमः ॐ भस्मदुल्लिद्विग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वर्मयाय नमः ॐत्र्यमर्तेय नमः ॐ अनिश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः परमात्मनेय नमः ॐ लोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ से नमः ॐ दुर्धशर्याय नमः ॐ गिय नमः ओम गिलशाय नमः ओम अनघाय नमः ओम भुजंगभूषणाय नमः ओम भार्गवाय नमः ओम गिरिधमने गिरिधन्वीने नमः ओम गिरिप्रियाय नमः वाससे नमः ॐ पुरारातय नमः ॐ भगवते नमः ॐ प्रथमाधिपाय नमः ॐ मृत्युत्रायाय नमः ॐ नमः ॐ जगत्वापिने नमः ॐ जगत नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुर्विक्रामयाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूपतये नमः ॐ स्थाणववय नमः ॐ अहिब्रुद्धाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचकाय नमः ॐ गृडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्यव्याय नमः ॐ हरये नमः ॐ पुषदन्तभ्यते नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दशाध्वरा हराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्रक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः